जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं ललित गोयल, आप मन के दोस्त, एक बार फिर से आप मन के बीच आए हूँ। और हाँ, आज वीडियो शुरू करने से पहले आप मन ला एक चीज बता दूं कि अगर आप मोर चैनल में नए हैं तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो और हाँ, बेल आइकन भी दबा दो। और संगवारी हो, चल आज के वीडियो ला शुरू करथन। तो संगी हो, आप मन ला किसी न किसी अवस्था में, बचपन से लेकर अभी तक, किसी न किसी अवस्था में कोई ना कोई से इतना लगाव होइस होही कि ओकर दूर जाने से तुमला बहुत ज्यादा फर्क पड़े हो। तो इस प्रकार जैसे प्यार मोहब्बत एकर नाम दे हैं, तो इस टाइप के घटना आप मन के बीच होए होही, तुमकर बर मैं बताना चाहत हूँ। अगर कोई आदमी आप मन ला छोड़ के चल देथे ना, तो ओकर बाद हमर जो हाल होथे, वो बहुत ही एकदम अजीब टाइप के हाल होथे। मतलब हम बहुत ज्यादा डिप्रेशन में रहथन और कुछ भी अच्छा सोच नहीं सकन, सोचथन तो थोड़ा गलत ही सोचथन। तो इस टाइप के थिंकिंग आ जाथे हमर मन में, जब हमर कोई बहुत ही खास आदमी हमला छोड़ के चल देथे। तो आप मन ला ना, हमर जो कंडीशन होथे, वो इस प्रकार से होथे, ये वीडियो देख लो। माना जुदाई का मौसम बुरा था। तो देखे, ऐसे होथे हाल। तो यार, अगर ओकर वजह ये है कि वह किसी थर्ड पर्सन बर छोड़ के गे हे, मतलब तीसरा आदमी बर तोर छोड़ के गे हे, तो टेंशन मत ले यार। अगर वो तोर पास रतिस भी ना, तो तोर होके नहीं रतिस, तोला रहेल दे, ओकर साथ में जही, खुश रही, जैसे भी रहे, ते अपन बस अपने आप ला संभाल के रख। कुछ दिन बाद ओला ऐसे काम करके दिखा के साले, जब वह तोला देखे ना, ओकर बाद बोले, "काश आज ये मोर होतिस अगर मैं ला नहीं छोड़े रहते।" तो इस प्रकार से ओकर मन में थोड़ा जलन के भाव, मतलब, आना चाहिए। ऐसे तुमन कुछ करके दिखाओ, ना कि रोना धोना। अरे यार, आत्महत्या जैसे भी कांड कर देते हैं, ऐसे भी मत करो, काबर कि ये बहुत बड़े पाप हरे, ऐसे तो करना ही नहीं चाहिए। ठीक है, तो आप मन अपन जिंदगी में एकदम खुशी से रहो और फिर वो जो गीस ओला जाल देव, भाड़ में जा, जहाँ जा, जहाँ रह, ओकर से हमला मतलब नहीं है। हम अपन जिंदगी में अभी खुश हन और बस यही एटीट्यूड लेके आप मन आगे बढ़ो। और हाँ, अगर वीडियो पसंद आइस तो वीडियो लाइक करो, हाँ, और कमेंट भी करो। काबर कि मैं नया नया आप मन के बीच आ हूँ तो कुछ सीखना भी है आप मन से मोला, तो आप मन सजेशन जरूर दे सकते हो मोर कमेंट बॉक्स में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया बनाए रखू।